अरे ओ दिलू, अरे छोरा तकड़ो तकड़ो थो वञे। उन ॾींहुं तो ताकते तूं पिणे रूंटो ऐं फाणे मूंसां जुठ करे विया हो। सियासत में मूंखे मोचड़ा हणी तव्हां हलिया वियो। तव्हां छा था सम्झो त जाबर तव्हांखे ईअं छॾे ॾींदे? वरी जॾहिं तव्हांजे घर ते आयुसि तव्हांखे बाठा हण त उते तुंहिंजी मां तस्बी खणी ॿाहिरि निकिरी आई त रूंटो कोन्हे, बीमार आहे, अस्पताल खणी आ। वॾी तव्हांजी मर्दानगी आहे, अॼु तोखे कोन छॾींदुसि। दिस जाबर मुड़ मुड़ तू हरू मुझो रस्तो रोकियो आ। शायद तोखे खबर ना है मां वॾो खतरनाक माण्हू आहियां। इते जो इते पूरो न करे छॾियां। मन तू खतरनाक माण्हू जाबर खे पूरो कंदे, कर मूंखे पूरो, मार चवां थो। अच्छा इहा ॻाल्हि आहे। तोखे अॼु ॿुधायां थो त दिल शेर छा आहे। ठीकु आहे, ॿिए वारे ॾिसूं था। पादर खाइणा अथई त वॾेरे हलियो वञ। जेकॾहिं तोखे मरणो आहे न त गोली तोखे मां थो हणां। बस बस गोली थो हणी। कयां थो तुंहिंजे अॼु जाबरे खे पूरो। जाबर दूर तो दे, दूर तो दे। ही वॾो मुड़ुसु माण्हू जाबर ख़ान सां विढ़ायो। अरे जाबर जिन आहे जिन, पिणे खे ॿुधाए छॾजांइ। पिणे थाणे ॾे अञा पलांत मुंहिंजो रहियल आहे। हे त मिड़ई हल्को फुहारो कयो थमांव। हे कथी बिल्ला विढ़ण अची त पहिरीं सोचजांइ। वाक़ई बाबा ए जिन्ना ॿाहिरि पयसि अहिड़ा धक कया हिन सां त 7-8 पुॼनि, बाक़ी मूं अकेले जी जाइ न आहे। ओ मां, ओ बाबा, यार बाबा माना छॾी बाबा। अम्मा असां ॿई हिकु घर में नथा रही सघूं। असांखे ही घर छॾणो पवंदो। छो पुट, असांजो बि हिन घर में बराबरि जो हिसो आहे। जेकॾहिं असां ही घर छॾींदासीं त किथे हली रहंदासीं? अम्मा मां कराची वञी कमाईंदुसि ऐं तूं हवेली ते वञी कमु कजांइ। पुट कराची जो कमु तोखां ज़ोर आहे ऐं ॾुखियो आहे। तूं त कमु कोन करे सघंदे। हिन घर खां वधीक ॾुखियो शहर कोन हूंदो आहे मां। हितां निकिरी वेंदुसि, घटि में घटि सोट जी नफ़रत खां त बची वेंदुसि। पुट नफ़रत करण हुन जो हक़ आहे। शमीर जो मौत बि अहिड़ी तरीक़े सां थियो आहे न। रुगो सांवल जो शक न आहे असांजे मथां, पूरे ॻोठ जो शक असांजे मथां आहे। पोइ तूं ई ॿुधा त तुंहिंजो सौट असांजी ज़बान ते कीअं एतबार कंदो? अम्मा ॿियो कोई यकीन करे या न करे,
पर सोट खे असांजी ज़बान मथां यकीन करणु खपे। वक़्तु ज़रूरु लॻंदो पुटु, पर तुंहिंजे सोट खे हिकु न हिकु ॾींहुं यकीन ज़रूरु करिणो पवंदो। उन वक़्तु अचण खां पहिरियां सोट जी नफ़रत असांखे जलाए राख कंदी। हितां निकिरण में असांजी भलाई आहे। पुटु जल्दबाज़ी सां कमु न हलंदो। तूं बि सोचई, मां बि सोचियां हिन ॻाल्हि ते। मोरे हथ हला इज्जती रेसणी अजई जेना सां ते राज़ी थी पई नोट मिलंदई। अरे आस्ते ॻाल्हा साइण अचण वारी गई करे त बेस्तो। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह साइण बिस्मिल्लाह भले करे आया साइण घर ते। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह अम्मा साइण भले करे आई असांजे अंगण ते। बिस्मिल्लाह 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 वठ वठ बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। मामा किथे रखियो अथई उन कमीने खे? भाणजी अॻियां अॻिते अच त उन कमीने सां तोखे मिलायां। हलिया बाबा हलिया। भाणजी जेको तो हुक्म ॾिनो हो न असां हिनखे उन हालत में रखियो आहे। हा न मामा न, हिन जी अञा उहा हालत नाहे। चोरी बि कोन थो सघे कमीनो, अञा उहा हालत नाहे। हिन जे हेठां इहा जेका रिली विछाई अथव न, इहा बि न हुजणु घुरिजे। पोइ हीअंर हुकुम जी तकमील कयां थो बाबा, तूं फिक्र न कर। मखण मोर रजू अरे अचो। आयो बाबा आयो। तव्हांजी अम्मा जो हुकुम इहो आहे हिन कमीने जे हेठां रिली कढी वञे। हाज़िर बाबा हाज़िर। देर न लॻंदी। छा ॻाल्हि आहे सावका, छो परेशानी? चकर खाने हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में नथी अचे त आख़िर मुंहिंजे दिलो दिमाग़ तां सौट जे मथां शक लही छो थी। सवाल थी सघे थो त तुंहिंजो सौट तुंहिंजे भाउ शहमीर जो क़ातिल न हुजे ऐं हू जेको चई रहियो आहे उहो ई सच हुजे। कीअं यकीन कयां चकर खान, कीअं यकीन कयां मां, कीअं यकीन कयां? सच पुछी त जॾहिं मां राति जो निंड में सुम्हां थो त मूंखे निंड नथी अचे, पर मां ख़्यालनि में ग़रक़ थी थो वञा। चकर ग़रक़। पुट शमीर, मूं अॼु तुंहिंजे लाइ वॾे प्यार ऐं चाह मां मानी ठाही आहे। हिन मानी खाइण खां पोइ जेके असांजी दिलनि में नफ़रतूं आहिनि न, उहे सभु ख़तमु थी वेंदियूं। सोट तूं बि मानी खा न सोट, ही मानी अम्मा तो लाइ मोहबत ऐं चाह में ठाही आहे ऐं इहा मानी तोखे खाइणी पवंदी असांजे कुर्ब ऐं प्यार मोहबत ख़ातिर। जी बिस्मिल्लाह सोट, महिरबानी चाची महिरबानी। मानी में था हो। मानी में जहर ज़हर सोट। हा, उहो ज़हर जेको तव्हां असांजी दिलनि में भरे छॾियो आहे, उहो ई ज़हर अॼु मां तोखे ॾेई तुंहिंजी ज़िंदगी ख़तमु कंदसि। मूंखे वञिणो पवंदो। इधर वठीस।
काॾे थो वञी तोखे इते ई मरणो पवंदो इते ई मरी वञे। सुट सावल छा हू एतिरा किरी सघनि था जो हू रत जे रिश्तनि खे विसारे नफ़रत जी बाह खे परवान चाढ़े। चाकर खानी या दोही त असाई दुखाई हुई पर इन दोहे मां मच सौट मचायो आहे। सच पुछी त हाणे इहा बाहि तेसि ताईं न विसांबी जेसि ताईं असांजा कख सड़ी खाक नथा थियनि। तुंहिंजो सबर केॾांहुं मोकिलायो वियो आहे सावल? छा तूं जवाब आहे साईं लको मां पंहिंजे बेगुनाह भाउ जो लाश पंहिंजे अखियुनि सां ॾिठो आहे। उन जो खून त मां हुननि खे हरगिज़ बर्दाश्त न कंदुसि न को बख़्शींदुसि। खणी जो पुट तोखे कासिम सां मिलण न ॾिनो अथऊं पर चाकिर ख़ान इहा ॿाराणी करे कासिम खे कॾहिं बि कोन बचाईंदो। पुट सिकू ये भी थी सके तो मता कासिम उतां भॼी निकितो हुजे। बाबा हाणे तूं हिकिड़ी ॻाल्हि मूंखे ॿुधाए चाकर खान जे पहिरें मां कासिम भॼी निकिरे सवाल ई पैदा न आहे। हाणे तूं ॿुधाए एॾे वॾे माण्हू जे हुजूम मां कासिम भॼी निकितो कीअं? जेकॾहिं तव्हांजो अंदाज़ो सही आहे त पोइ कासिम खे बचाइण लाइ चाकर खान खे कहिड़ो फ़ाइदो पवंदो? बाबा रईस चाकर खान पंहिंजे भाउ रावल जो कातिल असां धुरनि खे थो सम्झे ऐं ख़बर थी बाबा रईस चाकर खान जी चाल छा आहे ऐं रईस चाकर खान चाहे थो असांजे विच में के बि ॻाल्हियूं न थियनि ऐं असां पंहिंजो पाण में हिक ॿिए जा वतो मुड़ुस मारींदा ऐं वञी सभु जा सभु थी वञूं तबाह ऐं बर्बाद। अॼु जी शरारत मां मूंखे कुझु ईअं बि महसूसु थिए बाबा तादावलू जे क़त्ल में सिधा या अणसिधा हथ कुझु चाकर खान जा बि आहिनि। न अब्बा न चाकिर ख़ान इहे कॾहिं बि कोन थो करे सघे। हू कुझु बि करे सघे थो जिजल मां। इहो चाकर खान न पंहिंजे भाउ जे कातिलनि खे ॻोल्हे सघियो आहे न ई पंहिंजे पीउ जे कातिलनि खे सज़ा ॾेई चुको आहे। उनजो शक सिधी तरह असां रुंडे ई चोट जाबिर खान जे तरफ़ वञे थो। हाणे पंहिंजे शक खे परवान चाढ़ण जे लाइ असां सभिनी खे विढ़ाईंदो विढ़ाए कंदो पूरो बाबा। रावल छा तोखे किथे बि ईअं नथो लॻे त तुंहिंजे सोट जी ॻाल्हियुनि में ॿ अना बि सचाई हुजे? चाकर खान मां सौट जी सचाई खे ज़ाहिर करण लाइ उनखे रूंडे ऐं जाबर जे अॻियां बीहारे चुको आहियां। आम्हूं साम्हूं वठी वियो आहियां पर सौट ख़ौफ़ विचां उन्हनि जे साम्हूं पंहिंजी ज़बान नथो खोले। सावल खान जेकॾहिं तव्हांखे मुनासिब लॻे त छा मां तव्हांजे सोट खां कुझु पुछा करे सघां थो? अलाए छो मूंखे ईअं थो लॻे त हैदर तुंहिंजे भाउ शहमीर जो खून कॾहिं बि नथो करे सघे। सुठी ॻाल्हि आहे चाकर खान सुठी ॻाल्हि आहे। तव्हां भले सौट खे पलोड़े ॾिसो ऐं मां बि रब खां इहा दुआ थो घुरां त अलाह करे सौट हैदर अदा शामिर जो कातिल न हुजे। फिलहाल जल्दबाज़ी न कजांइ सावल। पहिरियां जांच खे सब्र ऐं तहमुल सां मुकमल कजांइ। किथे ईअं न थिए जो तुंहिंजो क्रोध कंहिं बेगुनाह खां उन जी जान खसे वठे। तॾहिं त मां सब्र में आहियां। ओहे तारा गोल तारा हाणे ने सुकून जे अंदर में बाए मार सोरिया बाबा एड़ा बाबा यार न सलाम न दुआ बस ये वाक्य थो वई
वालेकुम सलाम। बाबा ॻाल्हि मुख़्तसिर मां पिया सुठो ॾे ऐं तूं अलाए जज़्बाती थियो काॾे पे थो वञी। हाणे मां पंहिंजे यार दिलि जा हाल कैसां वरियां बाबा। रुंडा तूं जंहिं मक़सद जे लाइ आयो आहीं न, बाबो ई हम अंदरि घर में वेठा अथई। तूं आयो हूंदे अदी जी तारीख़ वठां, जेकर हू तोखे तारीख़ ॾियनि था त इनमें मां नाराज़ कोन थींदुसि। बाबा तुंहिंजी ॻाल्हि बिल्कुलु सोराना सही आहे, पर सिकू ॿार के ॿिया पूर बि थो ॿुधां। बाबा सलाह जेका तोसां करणी आहे न सा अकेला ई बि करणी आहे। पर ख़ैर मां घरां थी अचां, राति वेही तोसां दिलि जा हाल वालो। ठीकु। तुंहिंजी तोखे औकात ॾेखारण में लाज़मी हुई। तू हिन वक़्तु केॾो न मजबूर या चार ऐं बेवस लॻो पियो आहे, उहो बि मुंहिंजे पेरनि में। ख़बर अथई कासू, तोखे तुंहिंजी औकात ॾेखारण लाज़मी हुई। सो जेका तुंहिंजी औकात आहे न उहा इहा ई आहे, सम्झ में आई? तो पंहिंजी वित वज़न ऐं हैसियत खां वॾो कदम खयो। जेको बि माण्हू पंहिंजे वज़न खां वधीक कदम खणंदो आहे न, उहो पंहिंजे वज़न जे हेठि दॿिजी ज़मीन ते मुंहं भर किरंदो आहे। जीअं तूं हिन वक़्तु मुंहिंजे कदमनि में आहीं। हाणे ॿुधाए कासू, तूं मुंहिंजो छा थो बिगाड़े सघीं? जेकी न तूं मूंखे फ़ोन ते धमकियूं ॾिनियूं, हाणे ॾे त मां तोखे चङी तरह ॿुधायां। ॾे धमकी। तोखे जेतिरो मुंहिंजे मथां जुल्म करणो आहे भली कर, पर जॾहिं बदा खे ख़बर पवंदी न तोखे कॾहिं बश्क न कंदो। इन जो मतिलब त तो पंहिंजी ताक़त आज़माए छॾी ऐं हाणे तूं पंहिंजे भाउ जे ॾढ ते कुॾी थो। कसू मां तोखे ॿुधाए छॾिया त तुंहिंजे भाउ जी हैसियत बि मुंहिंजे कदमनि में आहे ऐं उन जूं नज़रूं बि मुंहिंजे कदमनि खां कॾहिं बि मथे नाहिनि वयूं। ऐं जंहिं ॾींहुं बि इहा गुस्ताखी कई त उन जूं अखियूं कढी मां कावनि खे खाराए छॾींदसि। अदारूंडा निकाह त थियल आहे, पोइ शादी त कर छो? 2-3 साल त तरस न बाबा। बाबा दिनड़ जो छा थो चई? साल बाबा साल त छा, महीना त छा, पर मुहरो चोरो 2-3 ॾींहं बि सफ़र कोन थो करे। बाबा तव्हांखे शादीअ जी इजाज़त ॾियणी पवंदी। असांखे त को बि एतिराज़ न आहे अदा, पर खे पोइते रखंदी। बस शादीअ जो ॾींहुं ॿधूं था। भली शादी जी तारीख़ ॿधो, असांखे को बि एतिराज़ न आहे। पुट सिकू जो ऐं तव्हांजी छोकिरी जो निकाह लाज़मी आहे। निकाह न, पर असां इहो था चाहियूं त ॿिन्ही जी शादियूं गॾु थियनि। अधी हाणे इहो गेर कीअं पई थी मटाई? हाणे ॾिस पंहिंजा पाण में वेठा। हाणे ॻाल्हि इहा आहे त असांजो वधो थियो छोकिरे वलूअ सां। हाणे उन वेचारे जी ज़िंदगी त वई ख़तमु थी। हाणे इन में असांजो त ॾोह कोन्हे न थी मुंहिंजी। अदारूंडा हिकु पुटु न सही, ॿियो सही असां घोट तुंहिंजे घरां बणाईंदासीं न। ख़ुदा न चाहे त इहो जेको जबर आहे न, जबर इहो अदी नथो चाहे त तव्हांजो पुटु घोटु थिए, मोड़ूं वधे, लाऊं लहे। हाणे हिकिड़ी जो त सिर खई
हाणे वरी सिकूं मोड़ बदलूं था। अदा सभु लिखे जा लेखा आहिनि। तव्हां असांखे निकाह जी इजाज़त ॾींदव ऐं असां बि शादीअ जी इजाज़त ॾींदासीं। इहो असांजो आख़िरी फ़ैसिलो आहे। बस ठीक है। अरे मां ही सो कहीं पंहिंजी जेका है जादुलिया सोहणी से बुती ज़ाल उन सां भला थोरो सलाह मसरत करे पोइ तव्हांखे आगाह खणी कयां थो। ठीकु आहे न? मां मञा थो त तो दुनिया खे झुकायो हूंदो ऐं इहो मञा थो त दा तुंहिंजे कदमनि में झुकियल आहे, पर कासिम झुकण वारनि मां नाहे। वञण खां पहिरियां मां तोखे हिकिड़ी सुठी सलाह ॾींदुसि। हिननि खे चई छॾ त मूंखे मारे छॾनि। तोबा बाबा तोबा, असां फुकरा माण्हू कॾहिं मक्खी कोन मारी आहे। हिन कमीने जे रत सां पंहिंजा हथ कीअं रंगींदासीं? नको परेशान न थी मामा, हिनखे एतिरो जल्दी मारणो नाहे। ओ भानी जी छा हुकुम आहे असां लाइ? वठायूंसि हिन कमीने खे रोज़ सुल्फीअ जो मज़ो। जेसी ताईं हे पंहिंजी कयल ग़लतीअ जी तोखां माफ़ी नथो घुरे न, मुंहिंजो नक तुंहिंजी चुतीअ सां रगड़े तेसी ताईं हिनखे वञण न ॾिजो। कासिम मरंदो मरी वेंदो, पर तोखां माफ़ी कदम न करंदो। भांजी हे त सफ़ा सख़्तु बणिजी वियो आहे। मां मुंहिंजी बि सज़ा सख़्त आहे, नक सां गॾु। जेसी ताईं ज़मीन ते उछलियल मुंहिंजी थुक खे नथो चटे तेसी ताईं हिनखे माफ़ न कजो। वधीक कम ई हो लड़का सुना जेकॾहिं खोर ऐं ख़राबु थियणु चाहीं थो त भली पोइ इहा गंदी गुफ़्तगू कर पुट। पोइ असां फुकरा बि तोखे ॾसींदासीं त हिन जो अंजाम छा थींदो आहे। सिकू सिकू भी सिकू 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 इते भी मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। सोनी ही ॾिस, मां तोखे ॿाहूं थो ॿधां, मुंहिंजी जान छॾ। अॼु मुंहिंजो मूड तमामु घणो ख़राबु आहे। किथे ईअं न थिए जो मां तोखे घटि वधि वेही ॻाल्हायां। न न, मां तोखे परेशान न करण आई, मां त तोखां सिर्फ़ हिकिड़ी ॻाल्हि पुछण आई आहियां। हा पुछ, छा थी पुछणु चाही? यो पारस चवे पई त मां तोखे वणंदी आहियां। मां एॾी सुहिणी आहियां। छा वणंदी आहीं? तो में भला कहिड़ो हुस्न आहे? तूं हुस्न जी शहज़ादी आहीं जो तूं मूंखे वणंदी? तो पंहिंजो अखियूं ॾिठियूं अथई? हा, इहे अखियूं आहिनि ॿिली जहिड़ियूं अखियूं खयूं थी वठी। बिली वाछो टिड़ियल ॿुध, इहे तुंहिंजी नासूं आहिनि, हर वक़्तु तुंहिंजो नासूं टिड़ियूं पयूं अथई। सची थो चवां, जंहिं महिल बि तूं मुंहिंजे साम्हूं ईंदी आहीं न त मूंखे ईअं महसूसु थींदो आहे त तलाह मां का ॾेडरी निकिरी आई हुजे। मां तलाह जी ॾेडरी आहियां धी ते। तलाह जी ॾेडरी आहियां। निभागी ही छा कई? छा कई? हाणे मां तोखे ॿुधाईंदी मां छा थी कयां। मुंहिंजे न्यूंदा ॾिठा थी? हाणे छा थी करी? न्यूंदा ॾिठा थी? नौसां ॾिठी थी वञे। मूंखे चवी नासरी, मूंखे चवी नासरी। यार मां हिन जरा मां जी छो फातो आहियां? जेॾी महिल ॾिस निभागी मुंहिंजे साम्हूं बीठी आहे। कंहिं महिल मिटी मुंहं में थी हणे, कंहिं महिल मिर्चूं थी हणे। मां हिन मां छो अची फातो आहियां यार? ओ मौला, जज़ा का मूंखे बचाया। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा।